बडलै दी नमस्ते तुसें सारें गी। ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी। अज्ज तुं'दे कन्नै बडलै बडलै मलाटी करने दा मेरा इक्को उद्देश्य हा। उद्देश्य एह् हा कि जम्मू शैह्‌रै दी गल्ल करचो ते जम्मू सूबे दे आस्सै-पास्सै दे तमाम जेह्ड़े बी खित्ते न, ग्राएं पिंडें च खास तौर पर लोक इन दिनें अम्ब दा चार पाने दे बड़े शकीन होंदे न। ते एह्दी प्रक्रिया च इक निक्का जेहा बदलाव ऐ जेह्ड़ा ओह् मिगी दिक्खने गी थ्होएआ। ते में कुतै ना कुतै उसी कैप्चर करियै तुं'दे आस्तै लेआने दा इक प्रयत्न कीता ऐ। में चाह्ङ सारें शा पैह्लें तुस एह् दक्ख दिक्खो, ओह्दे परैंत गै अस अग्गें दी गल्लबात ऐ जेह्ड़ी ओह् जरूर करचै। अ'ऊं एह् दक्ख बडलै बडलै दिक्खे ते कोश्ट कीती तुं'दे तक्कर इसी लेआने दी। की भला एह् जेह्ड़ा मनु ऐ, एह्दे कोल लोक अपने घरों अम्ब लेइयै आवा करदे न, कच्चे अम्ब खास तौर पर, जिं'दा चार पौंदा। ते एह् शिड़का दे ओह्ले होइयै बैठे दे न ते उ'नेंगी अम्ब कट्टी कट्टी देआ करदे न। असें निक्के होंदे दिक्खेआ कि जिसलै बी घर चार पौंदे हे, चाटियें च चार पौंदे हे पैह्लें, हून ते मर्तबान आई चुके दे न, पैह्लें चाटियें च चार पौंदे हे। ते उन चारें गी कट्टने दी जेह्ड़ी प्रक्रिया ही, ओह् घरें दी घरेलू महिलाएं, जि'यां दादियां होई गेइयां, मां होई गेइयां, भैनां होई गेइयां, बुआ होई गेइयां, फुफ्फियां, सारियां मिलियै, रली मिलियै, मासियां, ताइयां, चाचियां, सारी रली मिलियै चार पांदियां हियां। ते चार पाने दा बी इक गीत होंदा हा, चार पाने दा इक म्हौल होंदा हा। उसी त्यार करने दे परैंत गै चाटियें दे स्हाब कन्नै चार जेह्ड़ा पौंदा हा। लेकिन हून प्रक्रिया च बदलाव एह् आई गेदा ऐ कि हून अम्ब कटाने कुसै कोला, मसाले प्याह्ने कुसै कोला, फिर जाइयै रलाने कुसै कोला ते चार जेह्ड़ा ऐ ओह् थ्होई जंदा। इक प्रक्रिया च होर बी बदलाव ऐ, हून लोक चार पाना प्रैफर बी निं करदे, बाह्रू रेडीमेड ऐ जेह्ड़ा ओह् खरीदियै लेई आंदे न। लेकिन इस मनु गी दिक्खियै मिगी कुतै ना कुतै चेता आई गे बचपन दे ओह् दिन, जिसलै कुतै ना कुतै लोक जेह्ड़े हे चार पाने दे इन्ने शकीन होंदे हे कि जिस साल्लै, जिस ब'रै उ'नें चार नेईं पाया, ओह्दा मंदा लोकें गी जरूर लगदा हा। ते ऐसी क्हावत बी ऐ ते ऐसा खुआन बी ऐ कि इक साल अम्ब बद्ध होंदे न ते इक साल अम्ब घट्ट होंदे न। ते इस बारे दी जेकर गल्ल करचो ते अम्बें दी जेह्ड़ी बौछार ही, ओह् काफी अच्छी रेही ऐ। ते हर इक घर जेह्ड़ा चार पाने दी प्रक्रिया अ'ऊं बी दिक्खी ते I am sure जिन्ने साढ़े कन्नै दर्शक इस बेल्लै बडलै बडलै जुड़े दे न, ओह् बी एह् सोचा दे होने जे तुं'दे घर बी चार पाने दी इस प्रक्रिया दी शुरुआत होंदी ही जां इस साल होई ऐ ते कमेंट करियै जरूर दस्सो, जां फ्ही इस वीडियो गी लाइक जरूर कर देओ। ओह्दे परैंत गै इस मनु गी दिखदे गै कुतै ना कुतै मिगी इक बड़ा अच्छा आभास थ्होआ ते एही आभास तुं'दे कन्नै सांझा करने दी अ'ऊं बी कोशट कीती कि बडलै बडलै जिसलै एह् दक्ख में दिक्खे ते में सोचेआ कि की निं दर्शकें कन्नै बी एह् दक्ख जेह्ड़े न ओह् सांझा करां कि चार पाने दी प्रक्रिया च बदलाव जरूर आए दा ऐ, लेकिन ओह् जेह्ड़ा एह् प्रक्रिया ऐ ओह् बदली दी नेईं ऐ, ना गै ओह् लुप्त होई दी ऐ। अज्ज बी लोक बाह्र जाइयै भले गै मसाले कुसै होर कोला प्यांदे न, मशीनें जगह लेई लेदी ऐ, जां फ्ही गलाई लो, जेह्ड़े लोक घर चार, जेह्ड़ी साढ़ी माता भैनां होंदियां ही, ओह् घर गै चार गी जेह्ड़ा हा ओह् इस चाल्ली कन्नै पीस बाय पीस करियै फिर इ'नेंगी धुप्प लोआनी, इक बड़ा अच्छा प्रोसीजर हा। फिर मसाले किस चाल्ली कन्नै पीह्ने, फिर ओह् जेह्ड़ा सिलवट्टा होंदा हा ओह्दे उप्पर जेह्ड़ा ओह् शैल करियै दरदे हे जां कूंडे डंडे च करना, फिर तेल जरूर चाटियें च भरना, शैल तरीके कन्नै मलाई मलुइयै इक चार पाने दा इक बड़ा अच्छा म्हौल जेह्ड़ा हा ओह् त्यार होंदा हा। में आपूं बी एह् म्हौल जेह्ड़ा ओह् दिक्खे दा ऐ। उखली च केई बारी सारे आस्सै पास्सै दे जिन्नी बी जनानियां न, जिन्नी बी दादियां न, उ'नें तमाम मिलियै उखली च बैठियै अपने जिन्ने बी मसाले ओह् आपूं आपूं पीह्ने ते सारें गी कम्म जेह्ड़ा हा डिस्ट्रीब्यूट कीते दा हा। कुसै ने अम्बे गी जेह्ड़ा ऐ ओह् लेआना, कुसै ने धोना, कुसै ने साफ करियै जेह्ड़ा टोके कन्नै उसी निक्के निक्के पीस करने, कुसै ने बिच्चों गुली ऐ जेह्ड़ी ओह् कड्ढनी, जेह्ड़ा बीऽ चिट्टे रंगा दा होंदा ओह् कड्ढना। मतलब इस चाल्ली दा इक प्रोसेस अ'ऊं बी अपने बचपन च दिक्खे दा ते एह् बचपन दी याद जेह्ड़ी ऐ अज्ज बडलै बडलै मेरी ताजा होई गेई। में चाह्ङ इक बारी दक्ख जिन्ने दर्शक साढ़े कन्नै हून जुड़े न ओह् बी इन दक्खें गी इक बारी परतियै दिक्खन। पाई लो अम्ब दा तुस अचार, एह् दिन आने निं बार बार। दिक्खो, दो लैनां इक गीत दी बी जेह्ड़ी ऐ, ओह् बनाने दी कोशट कीती में कि अम्ब दा चार पाई लैओ, क्योंकि एह् दिन बार-बार ते आने निं ऐ, क्योंकि इस्सै मौसमा च जेह्ड़ा ऐ, अम्बा दा चार पौंदा ऐ। फिलहाल अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै बडलै-बडलै मलाटी करां ते इक बड़े अच्छे दक्ख तुसेंगी दस्सां, ताकि तुस जिसलै अपने गंतव्य गी जाओ, अपने कम्म-काज गी जाओ, ते इक मोटिवेशन कन्नै जाओ, इक खुशी कन्नै जाओ, ते कुतै ना कुतै अपनी जेह्ड़ी परानी संस्कृति ऐ, ओह्दे थमां रूबरू कराने दा इक प्रयास कीता। फिलहाल उन्ने तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमां विशे लेइयै, किश होर नमां टापिक लेइयै। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां डोगरी।